देखा नीलम हम तोहरा ले परेशान हो गइल बानी। एगो तो दहेज ना मिलल आ मिल गइल पागल। ई का कहतले पागल पागल तो माई होई हम काहे के पागल होइले का तू हमारा माई के पागल कहबी रे? देख तू तबला ठीक ना। अरे बाप रे भाई एकरा से तो हम परेशान हो गइल बानी। ये भगवान कैसन मेहरारू दे दिहल आय का भट दिहल है रकेशवा के मेहरारू का कहियन से समाज कुछ ना कहियथन का कहियथन शांति कहियथन कि दुल्हन बन के आइल अरे बानी। चुप ना नीलम गाँव समाज का कही रे बहरी बानी जा चल अंदर चल बात विचार कल जाई पकड़ाइल बड़ी चल तब चल ई का कहतले का करतनी देख दांत में तुम चाली में अपन दावे देख नीलम चुपचाप रहो हमारी इज्जत खराब हो जाई ठीक बना चल घर में चल तो घर में बतिए अल्लाह माई हां माई जे ना दम ले अरे तो ले हमला गांव में अरे तो बहरी हाला करबी अरे चुप ना रे का बोल गांव में नु हमल बोलती के आई रहलो तो डेग डाल लाली दाली में। अच्छा चल जितना में बानी उतने में ठीक बाटे चल हम तोर के हिंग ने लिया चलम हम ना दम ले हमला नीत नहीं तला देता हम जाता नहीं। अरे नीक देखे लगा अरे मरद है ना चल ना घर में बतियावल जी जोन चाहिए घर में बतियावे थे हां चल ता बतियावे थे अरे सब कुछ बतियावल जी चल प्यार वाला बात बतियावे थे हां हां इलू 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 कर चल अरे चल ना रे नीलम चल ए ले सुन तले ले अरे तोरा ले तो हम पगला गइल बानी रे तारा लगा दे तुरंत नहीं के काम करी बोल तू ना कनी ना ते प्यार वाला बात बतियाल दे तो तू आदला तो मनी न ले ये दुवरिए पे प्यार वाला बात बतिएबी चल ना घर में इलू इलू कॉल जाई हां तू हमरा के परेशान काहे करो कदल बड़ी रे तू हमके डांटा रे तू हमके डांटा तो हम देता नहीं अपन अरे नहीं खी डाटा तोहरा के प्यार से बोलता नहीं चलो एक करे जा घर में तो बोला तू हाथ रख मनी ना अरे यही जी मनी हां मनी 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 ठीक बा लेकिन केहू से कहे के नहीं के ठीक बा ठीक बा एकरा ले पगला गेल बनी बुझाते नहीं कर बाप में हमरा हाय ओई तार अरे ई सब ना करे के चाहिए गंदी आदत ना चल बोलो चल चले चिंता चुकल छबी छाली लाई दएला जा हमला के एगो ट्रैक्टर गाड़ी लाई द इला जा हमला के एगो ट्रैक्टर गाड़ी लाई दो खुश नाच लेली तू ना हम काहे के नाच इला जा हमला के एगो गाड़ी लाई तू पहले दो मंडप में चली जाना जयमाल पर बहुत हो गई अब घर हटी ना माई बाबू लोग हैं भाई सुनी तो क्या कहे तू माई तो माई के तो दे अपने पैसा तो दे तो बाबू दे हमारे पैसा दे तोरा से तो हम परेशान हो गए बनी घर में चल ना स्वागत मानी चल इलू इलू करबू ना हां तो शांति से रह हम सब मनी अच्छा अगला मनी को घर बोलिए से छलिया देख देख तोरा खातिर कितना महल सुना चाहिए तोरा खातिर महल हम बनवले में देख तो पूरा टाइल्स लगवले बा कितना नीक लागत रे आ पूरा पसर के जो सूती है ठीक बा ना तोरे खातिर बनवा देले बानी हम ना नीचे तो बचल के तो तू नहीं दे जे बचल के देख शांति से रहबी त तोरा के बढ़िया से फल फूल सेब संतरा सब कुछ दे आ पलंग पर सुताए ठीक बा ना हां लेकिन शांति से पागल वाली बात मत करे ठीक ना हम पागल होने के कहते रे हमार बात माई का बात भाई का बात अली तो तुरंत चल घर चल जल्दी चल माय भाई चल ही ना तू हेजु सुतबो हम हेजु सुतब पलंग अरे पगला पहले उठ बतियावल जला दूध पियावल जला से गिलास में ले आके तब सुहागरात मनेला दूध पियावल जला हां पागल हूं दूध कहां से ले गिलासी में जा अपना देवर से मांगो बा चल सर जब तू दूध लिया उनके पिए के हम पियम दूध हम ले तो तू पियबू दूध हां दूध लिया ये और पानी लिया ये और में हल्दी डाल ली है अदल घटनी ले गाट लिए हमके लेके ये सब जानत है लेकिन हौ को नहीं खू जानत ना कि दूध में हई डाला त हौ डालाला सुन ना हां हां बोला कनी न के छुआ गेल त कम नहीं पे अरे पागल हई तनी धीरे बोल धीरे तो मैं जल्दी में ले ले बनी अरे
मत बोलो यहाँ तो अंदर माधव भगवा मत हम चल रे में जो हम नहीं दूधवा हाँ हमरा के दूध तू लिए दे हम दूध पिया तब हम दौर में तेल लगाइबे हम दूधा इतना तब तो आदरा तो चलो ठीक चलो ठीक बा लेकिन शांति से बैठ हम लेके आओ ठीक है ना लेकिन बोले के नहीं चुप चुप मत बोली ना दूध लेके आओ ठीक बा हमरा के हाँ गटर ठीक अति कुछ उची नाम दे काये बमर जी दी कुछ उची नाम दे खाइए तू फोन ये बलराम जी तो हमके लेके चल अपने घरे ए बलराम जी हिलोर मारी पूरी हो जाएगी पूरी हिलोर मारी पूरी हो जाएगी पूरी हिलोर मारी पूरी ये बाप्पा रे बाप्पा पगलाई बाड़ू ये सब ना करे के चाहिए ना करे जीवन बीतल बात तो जयमाल पर डांस कहनी जा कोको कोला पर अब बात बंद कर घर परिवार में बाली चुप कोका कोला पर ना चल जा दूध लेके आइल बनी पीला ये में जहर लगी छोड़ डाले बियाह भइल बा तोहरा और हमरा से जहर काहे के डाल देखो हमार बात माना घर परिवार के बात माना सुन न ले कनी हमर माई तोला पे लाइन न लत रहे मैं देखत रहनी जान जो लाइन ना मारत रहे देखत रहे कि दामाद जी कैसन बानी चुप रह तू तो हमरा से झूठ बोलत रहली हमेशा भगवान लाइन तू मारत रहली कनी ना गुचर आंख मारत रहला और वो आंख मारत रहली पीला पिए हमरा माथे माढ़ा गई ऐसन में काहे स्वर्गता तो हमारे ऊपर अच्छी कबू आए मैं नेटा पोटा हमारे ऊपर अच्छी कबू गंदा तोले नेटा बहुत माले तो न देबो बीमारी हो जाला छिकला से तोले बीमारी हो जाओ हमार तन से बीमारी हो नहीं खे बीमारी देखो शांति से रहो दूध पी लो आराम से आ चलो सुहाग रात मना बना तो ये समझा करू उल्टा जमाना चलता भैया का करेगा पी ले लो हां पी ले ठीक है तब अब का कइल जाओ ओका बोका खेलल जाला ओका बोका सुन हां ए अरे पगलाइल बड़ी ये सब आवाज जाए फौजी हमरा से करत रोली करो अरे पागल ये सब मजाक ना बोलो जब सुन ना हमर भाइयो वैसे करत रहो तोर भैया ऐसे आ भौजी ऐसे अरे चला मनियो के कली जाए ये सब ना कइल जाला इलू कइल जाओ इल्लू का कहला रे इल्लू ओका बोका इल्लू ओका बोका झगड़ा कइल जाओ ओका बोका सुहागरा फुल एंड फाइनल तो समझत काहे नेकू ए बोल में लो तो हटा दे तो बोल में लगता तो हटा दिया जाओ आ टाइम वेस्ट मत करो मान लो कि अब 12-1 बजे वाला बा अल्ले ते बोल छे देख कितना सुंदर लगता लातालुती चल अरे मेरी सम्मान देखे के चाहिए हाँ फाटल बाटे सम्मान देखे के चाहिए ही तना फाटल तो पैदा में गील हो दलरी चुप रह हमको को दिखाई अगर ऐसे हरकत करबी ना अब तोरा को हो ना बोला अब रे बोला ठीक बा ना मैं सुने लगी छोड़ के भाग गेलो हम ठीक तो कोई नहीं पाते नहीं तो मुँह पे पता नहीं हमके मजा आ गया बाकी बात दोनों में तो कुछ आ गया तो ना मन नहीं हम जाता नहीं जहाँ जा जी पहुँचे हम झा गया तो मन नहीं आओ तनी लोग का कहाँ चलता रहा